संदसि बटो चारे पई कहरणी चरागाह में असांडे पई बचड़ो सदा साह में थधो पानी ऐं गाह सावा सफ़ा खुशियूं ई खुशियूं खूब खतराना उते ॿियूं बेहरणियूं के चलंदियूं बचन साणूं घुमंदियूं ठरंदियूं उते ई नंढियूं थी वॾियूं थियूं सनियूं सुहिणियूं अहिड़ियूं जो वणंदियूं पहाड़नि जो चइनी तरफ़ चोटियूं न हो उल्को घर जंहिं महल मोटियूं बचो माउ सां कुझु थी खेॾण लॻो वॾो थियो त सम्झण सोचण लॻो अमाई जबल एॾा छो था थियनि बचाई असांजो त पहिरियों ॾियनि इएं नेठि कंहिंजी नज़र न लॻी पहाड़नि ते हरणीअ जी अखि वई कढी उन्हीअ महल मारीअ सिधी कई बंदूक पहाड़नि में गूंजी वई हिकिड़ी कूक बचो ज़ख़्म खाई ऐं पतकण लॻो कयूं ॾह कहिड़ो ई सोचण लॻो टिजी हरणी कर पारे वई हली वरी मोटी पंहिंजे ॿाटे ते पई अमाई जबल जो सहारो हुयो उन्हीअ में त वेठो कुमार हुयो ॿुधी हरणी दबा वई वॼी रुनी तड़ी पीली कनवानी कीअं भॼी इएं ई वरी ॿियो थियो हिकु ठका भॼी हरणी वई